ये हम दिल लगईनी तहरा से तू दिमाग लगा देलू। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही दर्दनाक सैड सॉन्ग लेके आयल बनी आप सब कलाकार खातिर। नीलकमल सिंह बहुत ही सुंदर एगो गाना गौले बड़न सैड सॉन्ग हम दिल लगईनी तहरा से तू दिमाग लगा देलू। वही धुन पर हम भी सैड सॉन्ग लिख के लिए आयल बनी आप सबके सुनावे जा रहल बनी। तो मुखड़ा सुनी अब आप सबके बतावे जा रहल बनी। जा तहरा खाती मुअनी हर जाई आ खुश रह दूसरा से बतियाई। हो जा तहरा खाती मुअनी हर जाई खुश रह दूसरा से बतियाई। आ प्यारे हवे पवित्र तू दाग लगा देलू। आ प्यारे हवे पवित्र तू दाग लगा देलू। अजियते जी हमारा जिंदगी में तू आग लगा देलू। जियते जी हमारा जिंदगी में तू आग लगा देलू। जा तहरा खाती मुअनी हर जाई खुश रह दूसरा से बतियाई। आ प्यारे हवे पवित्र तू दाग लगा देलू। आ प्यारे हवे पवित्र तू दाग लगा देलू। अजियते जी हमारा जिंदगी में तू आग लगा देलू। अजियते जी हमारा जिंदगी में तू आग लगा देलू। तो आप सबके मुखड़ा सुना देनी, अब अंतरा सुनावे जा रहल बनी। तो आप सबके अंतरा सुनी कैसन अंतरा बाबे कि तू ही बताव यार का कैलू हो। इतना चहनी तहरा के न भइलू हो। आ तू ही बताव यार का कैलू हो। इतना चहनी तहरा के न भइनी हो। आ दिलवा के कहरे जा दुई भाग लगा देलू। आ दिलवा के कहरे जा दुई भाग लगा देलू। अजियते जी हमारा जिंदगी में तू आग लगा देलू। अजियते जी हमारा जिंदगी में तू आग लगा देलू। तो आप सबके सुनोनिए मुखड़ा और अंतरा। आप सब जानते बानी लास्ट अंतरा खातिर हमारा नंबर पर आप सब कॉल कर सकतनी। हमारा नंबर बा 99-345-29-912। ये नंबर पर कांटेक्ट करी और जो लास्ट अंतरा बा नाम वाला हम लिख के आप सबके व्हाट्सअप पर जे भी गावे चाहता कलाकार वगैरह के लिख के हम व्हाट्सअप पर भेज देम। तो चली और जे भी नया म्यूजिक बनवावे चाहता तो नया म्यूजिक भी हमारा लगे बनेला। कम बजट में ब्रांड म्यूजिक बनेला। और जे कलाकार गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार। तो बालाजी स्टूडियो में जे कलाकार गावे चाहता वो भी आ सकता। हमारा नंबर बा 99-345-29-912। हाँ और एक बात बाबे कि जे पर्सनली में गाना लिखावे चाहता तो यूट्यूब पर हम जैसन गाना चढ़नी ओकरो से ब्रांड लिख के पर्सनली में जे गाना लिखावे ला ओकरा के देनी। और बहुत कम पैसा लेनी, ज़्यादा ना लेनी। डरैला काम नहीं है, बस गाना लिखैला काम बा। मार्केट में आप भी हमारा जैसा नाम कमाई, जैसे हमारा गाना हिट भरे तारखिया काजल हमार जान ले गई जौन बहुत बड़ा लेवल पर वो गाना बाजल रहे 2017 में। और 2020 में हमारा गाना हिट भई रहे चलो भौजी पहनी लसड़िया देवघर नगरिया लचकी कमरिया। बहुत सारा हमारा गाना बा जौन मार्केट में हिट बा। आप सब सुनले होखेम जानत होखेम। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। जे भी नया कलाकार बा इस चैनल के टपाटप सब्सक्राइब करो आ हमारा से जुड़ जाओ। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।